अचो त हिन सबक़ खे पढ़ूं था। सभ खां पहिरीं हीअ किताब जे सिफ़े नंबर 136 ते हिकिड़ो ॿ पैराग्राफ ॾिनल आहिनि सचल सरमस्त जे बारे में। अचो त पहिरीं उन्हनि खे था पढ़ूं। सचल सरमस्त विलादत 1739 ईस्वी ऐं वफ़ात 1827 ईस्वी। सचल सरमस्त जो असुल नालो मियाँ अब्दुल वहाब हो, पर नंढे हूंदे खां ई माइट खेसि सचे ॾिनो करे सॾींदा हुआ। उन करे पाण शाइरीअ में तख़लुस बि सचो, सचल ऐं सचे ॾिनो कतबांदो अथसि। फ़ारसी कलाम में आश्कारा तख़लुस कमांदो अथसि। सचल सरमस्त सन 1152 हिजरी मुताबिक़ 1739 ते दराज़ा में ॼाओ। संदसि वालिद जो नालो मियाँ सलाहुद्दीन हो। पीउ जी वफ़ात खां पोइ पंहिंजे चाचे मियाँ अब्दुल हक़ जी संभाल हेठि रहियो, जंहिंखां रूहानी फैज़ पिराया। सचल खे हफ़्त ज़बान शाइर सॾियो वेंदो आहे। सचल सरमस्त बैत ऐं काफ़िए जो बाकमाल शाइर। संदसि कलाम में रिंदी ऐं बेबाकी जची आहे। सचल जी शाइरीअ में रस रचाव, रवानी ऐं फ़िक्र जी उनाई आहे। सचल सरमस्त 14 रमज़ान सन 1242 हिजरी मुताबिक़ 1827 ईस्वी ते दराज़नि में विसाल कयो। चाहियूं था त कुझु लफ़्ज़ तव्हांजे साम्हूं उन्हनि खे वाज़े करियूं। हिकिड़ो लफ़्ज़ आहे हिन में तख़लुस। दोस्तो, तख़लुस जेके शाइर हूंदा आहिनि उहे पंहिंजे शाइरानी कलाम में पंहिंजे नाले खां अलावा हिकु इज़ाफ़ी नालो जेको आहे सो लॻाईंदा आहिनि, उनखे तख़लुस चयो वेंदो आहे। जीअं हिन में हिन जो नालो त सचल सरमस्त हिन खे जीअं सचे ॾिनो करे सॾींदा हुआ, नालो मियाँ अब्दुल वहाब हो, पर तख़लुस सचू, सचल ऐं सचे ॾिनो कतबा आंदो अथऊं। ऐं जेको आहे सो फ़ारसीअ में ही आहे जेको आहे सो आश्कारा। हिन मां तव्हां सम्झी सघो था जीअं उस्ताद बुख़ारी आहे त उस्ताद बुख़ारी जेको आहे सो उस्ताद हिन जो तख़लुस आहे। असुल में उस्ताद बुख़ारी जो नालो आहे अहमद शाह। अहिड़े नमूने सां इहो तख़लुस हिकु इज़ाफ़ी नालो हूंदो आहे जेको शाइर पंहिंजे कलाम में पंहिंजे नाले बदिरां या उन सां गॾु इस्तेमालु कंदो आहे। ऐं उनखां पोइ इन में आहे त हफ़्त ज़बान शाइर। त दोस्तो, हफ़्त ज़बान जेको आहे सो हिन खे चवंदा आहिनि हफ़्ते मां निकितल आहे, जंहिंमें 7 ॾींहं पवंदा आहिनि, यानी 7 ॿोलियुनि जो शाइर। सो दोस्तो, हाणे अचो त पाण जेको आहे सो हीअ ख़ूबसूरत बैत जेके मारूईअ जे लाइ चयल आहिनि, उनजे जज़्बनि जी अकासी कयल आहे। अचो त उहे पढ़ूं था ऐं परखण जी कोशिशि था कयूं। मारूईअ जा बैत। अचो त बैतनि खे सम्झाणीअ सां शुरूआत करियूं। ही पहिरियों ई ख़ूबसूरत बैत। सारियम अॼु संघार जन ॾिठे मूं ॾींहं थिया, से ही लक लंघी पेही विया पांवर मंझ पवार, हणी वेठा पखड़ा हित सुख थी अचड़वार, जिन जी साह संभार से अॼु पवार परे थिया। तमामु ख़ूबसूरत बैत मारवी उमिरि जे क़ैद में आहे ऐं हुन जा जेके सुख आहिनि से ॾुखनि में तब्दील थी चुका आहिनि ऐं उते हू पंहिंजे मारूअड़नि संगीअड़नि खे सारे थी। ऐं सचल सरमस्त उहा ई मारवीअ जी कैफ़ियत बयानु कंदे चवे थो त मारवी चवे थी, अॼु मूं पंहिंजे संघारनि खे सारियो आहे, पंहिंजे वारिसनि खे, पंहिंजा जेके मारूअड़ आहिनि उन्हनि खे, जिन ॾिठे मूं ॾींहं थिया, जिन खे ॾिठे मूंखे ॾींहं थी विया आहिनि, वॾे अरसे खां मूं उन्हनि खे न ॾिठो आहे। उहे हीअ शायदि जूअ छॾे विया ऐं अॻिते हलिया विया, पांवर में उहे मुंहिंजा पवार हलिया विया। तव्हांखे ॿुधायूं त पांवर जेको आहे सो मलीर ऐं कच्छ जे विच ते हिकिड़ो इलाइक़ो आहे थर में, जंहिंखे पांवर चवंदा आहिनि। लतीफ़ सरकार इन लफ़्ज़ खे पावर तौरु इस्तेमालु कयो आहे, पावर, पर सचल जे कलाम में पांवर लिखियो वियो आहे। हणी वेठा पखड़ा हिते सुख थी अचड़वा। मारवी चवे थी त हू हुते पखड़ा अॾे वेठा आहिनि, पंहिंजो जायूं जोड़े वेठा आहिनि ऐं हिते आऊं ॾाढनि सूरनि में आहियां ऐं तकलीफ़ में आहियां। अजड़वार ॾुख सूर उजड़ियल लफ़्ज़ मां बि निकितल आहे, तव्हां सम्झी सघो था। जिन जी साह संभार, जिन जी साह खे संभार आहे या जिन खे आऊं सारियां थी, जेके मूंखे यादि था अचनि, उहे मुंहिंजा महबूब मारूअड़ा मूंखां अॼु परे थी विया आहिनि, से अॼु पवार परे थिया, यानी उहे जेके मारूअड़ा आहिनि पवार आहिनि से परे थी चुका आहिनि। हाणे हिन जो ॿियो बैत आहे, पवारनि पैगाम जेकर मुका तॾहिं, पर मूंखां अॼु परे थिया वेड़ी चा वरिया, तीला मूं ॾे न आया 10 संघारनि सलाम, हुआ मलीर मदाम पर को संग नची सांग पे। हिन बैत में सचल सरमस्त पंहिंजे मारवीअ जे दर्द जी अकासी थो करे ऐं मारवी जी जेका मोहबत आहे पंहिंजे मारूअड़नि सां उनखे बयानु करे थो ऐं मारवीअ जी ज़बानी चवे थो त आऊं जेको आहे सो मुंहिंजा पवारनि जा जेके पैगाम मूं ॾे पक सां अचनि हा, पर उहे जेके आहिनि से मूंखां परे थी विया आहिनि, उन जे करे उन्हनि जा शायदि पैगाम मूं ताईं उन्हनि न मोकिले न सघिया आहिनि। पवारनि पैगाम जेकर मुका न मोकिलिया, ठीकु आहे, उन्हनि उन करे न मोकिलिया न, पर मूंखां अॼु परे थिया वेड़ी चा वरिया। हू मूं ॾे पवार पैगाम मोकिली न मुंहिंजा मारूअड़ा, पर उहे परे थी विया आहिनि शायदि घणा। वेड़ी चा माना वेड़े जा मुंहिंजा माइट।
तीला मूं ॾे न आई आहे 10 संगारनि सलाम। उन जे ई करे जेको आहे सो उन्हनि मारवड़नि जा मूं ताईं सलाम न पहुता आहिनि। हुआ मलीर मदाम पर को सांग न अची सांग पियो। हू मलीर में ख़ुशि हुआ पर सांगनि में को सांग पियो। मदाम माना ख़ुशि, ओ मलीर में सदाई ऐं मदाम माना सदाई, ऐं ख़ुशि जी बि माना वठी सघिजे थी। हू उते ख़ुशि हुआ ऐं सदाई उते रहंदा हमेशह, पर सांग न अची सांग पियो। पर उते उन्हनि सां का मुसीबत पई, को मसइलो अची थियो। हाणे अचूं था 3 बैत ते। तॾहिं मुकाऊं जेकर मूंॾे ख़ासि ख़ाबरू लहण सुध संघार जी न को पांधी पुठियाऊं, पर परे शायदि पवार विया जो सुध न लधाऊं। पखा पांवर कंदीअ न हेजऊं हयाऊं, छॾे मुल्क मलीर विया हुन तर तेलाहूं। ईअं उताऊं त हुन डर डरे जो न हको। हिन बैत में सचल सरमस्त मारवीअ जी कैफ़ियत बयानु कंदे चवे थो त मारवी चवे थी उमिरि जे क़ैद में त हू जेको आहे सो मूं ॾे ख़ासा ख़बरूं मोकिलीनि हा, यानी कि ख़बरचार वठंदड़ के माण्हू मूं ॾे मोकिलीनि हा। ऐं जेको आहे सो को पांधी बि अञा ताईं हुननि जेकॾहिं न मोकिलियो आहे मुंहिंजी सार लहण जे, पर परे शायदि पवार विया जो सुध न लथाऊं। यानी हू शायदि घणो परे हलिया विया आहिनि जो उन जे करे हुननि मुंहिंजी सार न लधी आहे। पखा पांवर कंदीअ न हेजऊं हया, उन्हनि जेको आहे सो पावर में हू विया आहिनि ऐं उते उन्हनि नए चाह सां, नए कम सां, नए रंग सां वञी पंहिंजा पखा जोड़िया आहिनि, यानी पंहिंजा छपर ठाहिया आहिनि। हू छॾे मुल्क मलीर विया हुन तर ते लाहूं। हूअ जेको आहे सो मलीर जो मुल्क छॾे उन करे विया आहिनि जो ईअं उताऊं त हुन डर डरे जो न हको, यानी हू उन करे उॾाई विया आहिनि जो हुते उन्हनि खे को ख़ौफ़ ख़तरो कोन्हे, को भउ कोन्हे। दोस्तों हाणे अचूं था लतीफ़ हिन जे सचल सरमस्त जे 4 बैत ते। कॾहिं ॾेह ॾिठाम थे सात सात सूमरा, मारू काल मलीर में पर परे अॼु पियाम। आहिनि कीन उन्हनि री अखड़ियुनि में आराम, सदा वतन सिकंदियूं पर सांभण सूर थियाम। से पिण कीन वियाम थे जिन सां गॾियम ॻाल्हि। ॾाढो ख़ूबसूरत बैत। हिन बैत में सचल सरमस्त हिन जी मारवी जी ॾाढी दर्द भरी कैफ़ियत खे बयानु थो करे ऐं चवे थो त उहे जेके मारवी उमर सूमरे खां मुखातिब थींदे हुन सां पंहिंजो सूर वंडींदे चवे थी त ए उमर बादशाह, उहे जेके साहित साहित घड़ी घड़ी पल पल कॾहिं ॾेह ॾिठा, यानी उहे जेके मुंहिंजे मारू आहिनि उन्हनि खे पल पल जेके मूंसां गॾु हूंदा हुआ। मारू काल मलीर में पर परे अॼु पिया, उहे काल असांजी कैफ़ियत ईअं हुई जो हर पल गॾु हुआसीं, पर अॼु उहे परे थी विया आहिनि मूंखां। आहिनि कीन उन्हनि री अखड़ियुनि में आराम, उन्हनि खां सवाइ रीअ मन खां सवाइ उन्हनि खां सवाइ मुंहिंजे अखड़ियुनि खे सुख न आहे, सकून कोन्हे। सदा वतन सिकंदियूं पर सांभण सूर थियाम, अखियूं उन्हनि जे लाइ सिकंदियूं वतन थियूं पर हाणे सूरनि जे सवाइ कुझु न आहे। से पुण कीन वियाम थे जिन सां गॾियम ॻाल्हियूं, से अलाए केॾांहुं हलिया विया जिन सां मूं पंहिंजा सूर सलिया। गॾियम मन उन्हनि सां सलियम ॻाल्हियूं, माना ॻाल्हियूं दिलि जूं ॻाल्हियूं मूं जिन सां सलियूं थिए या सलींदी हुयसि, उहे अलाए काॾे विया। दोस्तों अचो त पाण हिन जो आख़िरी बैत पढ़ूं था। जे हूंद उते ई हुआ मारवड़ा मलीर में, सुध लधाऊं सिघड़ी हाल ॿुधी ही, पर थर चढ़ी वेई जेकस वसे वेड़ी जन। हाणे हिन में हिन खे इते ई बि पढ़ी थो सघिजे ज़ेर सां। दोस्तों हिन बैत में जेको शाइर आहे पंहिंजो सचल सरमस्त, उहो चए थो जंहिं हूंद इते हुआ मारवड़ा मलीर में, सुध लधाऊं से घड़ी हाल ॿुधी है। चए थो जेकॾहिं हू इते हुजनि हा, मलीर में हुजनि हा, त हू सिघो ई जल्दी जल्दीअ में मूं ॾे को माण्हू मोकिलीनि हा, मुंहिंजी पुछा ॻाछा कनि हा ऐं मुंहिंजा हीअ हाल जेकॾहिं ॿुधनि हा त पाण अची मुंहिंजी ख़बर लहनि हा, सार लहनि हा। पर थर चढ़ी वेई जेकस वसे वेड़ी चन जे, पर शायदि हीअ थर जेका आहे सा मुंहिंजे मारवड़नि जे वस खां ॿाहिरि थी वई, हीअ वसे चढ़ी वई, यानी उन्हनि जे वस खां ॿाहिरि ॻाल्हि निकिरी वई आहे, तॾहिं हू कोन आया आहिनि, न त मुंहिंजा मारू अहिड़ा कोन्हे। ॾिसो त केॾा न ख़ूबसूरत बैत आहिनि जिन में थर जी मारवी पंहिंजे मारवड़नि जा दर्द थी बयानु करे। दोस्तों हीअ हुई सम्झाणी। हाणे अचो त मश्क ॾे हलूं था। सभ खां पहिरीं त सवाल आहिनि। पहिरियों सवाल आहे सचल सरमस्त शाइरीअ में कहिड़ा तख़लुस कमांदा आहिनि। त दोस्तों सचल सरमस्त शाइरीअ में सचू सचल सचे ॾिनो पंहिंजा तख़लुस कमांदा आहिनि। उनखां अलावा फ़ारसी कलाम में आश्कारा तख़लुस बि कमांदो अथई। ॿियो सवाल आहे सचल सरमस्त जे बैतनि में मारवी पंवारनि खे कहिड़ा ॾोरापा ॾिए थी। सचल सरमस्त जे हिननि बैतनि में मारवी पंहिंजे पंवारनि खे इहे ॾोरापा थी ॾिए त हू अलाए शायदि मलीर जो मुल्क ई छॾे परे पावर में वञी उन्हनि पखड़ा ॾिया आहिनि जो उन्हनि खे मुंहिंजी यादि ई नथी अचे, ऐं हूअ जेके आहिनि से मूं ॾे उन्हनि को माण्हू बि नाहे मुको, ऐं न ई जेको आहे सो को अहिड़ो को ख़ासो ख़ाबरू आयो आहे
ऐं पोइ उहे जेके मूंसां हर पल में गॾु हूंदा हुआ ऐं हाणे मूंखां परे थिया आहिनि त मुंहिंजो सुखु फिटी वियो आहे ऐं अलाए जेको आहे सो ॻाल्हि उन्हनि जे वस खां ॿाहिरि थी वई आहे, न त मुंहिंजा माण्हू अहिड़ा हुआ त कोन पंहिंजे दिलि खे तसली ॾींदे ईअं थी चए। टियों हिन जो बैत आहे सवालु आहे मारवीअ जो किरदारु छा जी अलामत आहे। मारवीअ जो किरदारु हुबुल वतनीअ जी अलामत आहे, पंहिंजी मिटीअ सां मुहबत जी अलामत आहे। चौथों सवालु आहे सचल सरमस्त जी मारवीअ जे बैतनि में कहिड़ो पैगाम ॾिनल आहे। त दोस्तों सचल सरमस्त जे मारवीअ जे हिन बैतनि में हुबुल वतनीअ जो पैगाम ॾिनल आहे ऐं उन खां अलावा पंहिंजे मारवड़नि सां पंहिंजे वतन सां मुहबत ऐं प्यार जो पैगाम ॾिनल आहे।